निकल गए। का कहानी हो? नहीं, बिहनिया लाओ कि कहाँ गे हो, रांधे गढ़े घूमी गए। 50 के तीन, 50 के चार नी दीजिए। जय छत्तीसगढ़। स्वागत हे हमर यूट्यूब चैनल मीरा ब्लॉग छत्तीसगढ़। संगवारी हो, यहाँ दे हमन ह आदमी जगाए हन, तो रांधत हन साग अउ भात। तेल डला के का का सब्जी बनात हन, मूंगा, आलू अउ गोभी अउ ये हरा मिर्ची पत्ता। संगवारी हो, देखो, आहा दे गोभी म मेथी ला, अउ अभी होए सुबह सुबह के बेरा, अउ हमन चाय पी के रहे ना, आधा चाय बाकी, काबर कि कोई कोई आ जाथे, मन तेकर सेती आधा चाय बनाथे। तो आधा चाय निकाल के रखा। अउ अइसने मतलब ना आगी जलाबे ना तो सुबह सुबह लइका मन जल्दी उठ जाथे। पहिली का रहा सियान मन काय कहा, "आवा रे, आगी जल गे हे।" दौड़ दौड़ आगी तक। हाँ, नोनी के सब बुता उता सब हो गे। अउ बेंदरा हमर गांव में सुबह सुबह ले आया के तैयारी आ गे हे। हाँ, आ गे। वरना सुबह सुबह ले बेंदरा मन आ गे हे। अउ आवा भैया हो, अउ जल्दी कन, रुको, रुको भाई। चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब कर दो, अउ बेल आइकन ला प्रेस कर दो। कैसन कहू भाई? देखो, लाइक सब्सक्राइब कर दो। बोलना। ए, साग है बनथे। सब झन ला संगवारी हो, कोन कोन गन्ना के बनाही, तुलसी माता के बनाही, कोन कोन गन्ना रही, तेला बताहू कमेंट करके। अउ हमन बनाबो गन्ना पेड़ के रंगोली। अउ गन्ना के पेड़ नहीं बनाना है, गन्ना के बनाथे मड़वा। नहीं, फूल नहीं बनाथे ना। मड़वा बनाथे। अउ आज हमर गांव में गौरी गौरा तको बैठाई संगवारी हो। तो अभी बैठे कि नहीं बैठे, तो तो पता नहीं है, काबर कि रात में मतलब गौरी गणे, मतलब गौरी, पहले तो देवारी ना गौरी अउ गौरा एक ही जगह बनाथे, तो आज ना गौरी अलग जगह बनाथे, है ना, अउ गौरा अलग जगह बनाथे संगवारी हो। तो देखाथन, है नी, कंटिन्यू वीडियो में बने रहो। तो तुलसी पूजा के उपलक्ष्य में मान लो जाए, हमर कुछ साथी भाई मन मतलब रखे के है, तो चैनल में पहली बार हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला प्रेस कर दो, ताकि नया नया वीडियो आप मन ला देखे मिलत रहा। तो अभी सोसाइटी गए हैं, सोसाइटी में जो सोसाइटी वाला तेन हा घूमे ल गए हे जगन्नाथ। तो ये चावल ना संगवारी हो, खंडो चावल, कुल्फी टाइप के हे। और एकर रेट संगवारी हो 34 रुपये किलो खंडो के। अब खंडो के 34 रुपये किलो, तो खड़ी चावल के का रेट? अब एक हाथ रुपये भात, श्रद्धा विष्णु स्कूल के लिए तैयार। अब मैं जाहूँ संगवारी हो खेत भारा बांधे बर, तो भी नहावत हूँ, जात हूँ। अब जात हूँ खेत, तो खेत जाबो त लेगत हन भात टिफिन में, पानी। तो चलथन संगवारी हो भारा बांधे बर। अबे मन आगे धर के गन्ना। के पैसा लगाइस? 50 के तीन। 50 के तीन। 50 के चार नी दीजिए। चल ठीक है। का हो गया राशन? चावल बा? नहीं, नहीं देवा की। तो कब दी? अभी होती, इसे करे बर आ रही थी। सब कुछ नहीं देखी, लेकिन तब वो मुझे नहीं, नहीं। तो काला खाबो अब? काला खाबो? खाबो। मैं बस गन्ना जूस पीना है। तुलसी पूजा के उपास रहा आज। यस। चल मोला छोड़ के आ जा। पहुंच गए हमन खेत में, ये तो ट्रैक्टर में भारा बंधा के खड़े संगवारी, अउ एक ठन ट्रैक्टर ह चिखला में फंस गए हे भाई। अब ओला झीके बर जात हे, कच्चा में कार घुसा हो गो, काय खनाए ना नाली, सब फंसत हे ट्रैक्टर, माल मत। जान दे, निकल गए। भात उत खा काय नहीं हो? अरे, बिहनिया लाओ कि का गे हो, रांधे गढ़े, घूमी गढ़े होते। तो अगर गाड़ी घोड़ा कारोबार में नहीं रहना चाहिए। काज कर लेते हैं, कुछ नहीं कर सके। ओ मेले, नाली मेले निकलिस हे, ताने मेर आके पलट, मतलब एक अंगू हो गए, मेड़ चढ़ गए, एक चक्का था। अउ बाकी जात हे कि खाना पीना भी नहीं खाए, ट्रैक्टर पलट गे, अउ बड़ा दुख के बात हे। फेर ओला डोला छोड़ही, फेर भरही, फेर जाही संगवारी हो। अउ तो चलथन, अब हमरो हार्वेस्टर के बर जाही तो संगवारी तो मिलथन, वीडियो ज़्यादा लंबा होही तो अगली वीडियो में। तो चैनल में पहली बार हो तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला प्रेस कर दू, ताकि नया नया वीडियो आप मन ला देखे मिलत रहे। तो मिलथन संगवारी हो अगली वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।